જય હનુમાન દાદા. આજે છે શનિવાર. હનુમાન દાદાને તેલ ચડાવવા જવાનું છે મંદિરે. જય કષ્ટભંજન દેવ, બધાના દુઃખ હરજો. હું હનુમાન ચાલીસા ગાઉં છું. મને તો કેટલા સમયથી મોઢે આવડે છે. જય હનુમાન જ્ઞાન ગુણ સાગર, જય કપીશ તિહુ લોક ઉજાગર, રામદૂત તુલિત બલધામ, અંજની પુત્ર પવન સુત નામા, મહાવીર વિક્રમ બજરંગી, કુમતિ નિવાર સુમતિ કે સંગી, કંચન બરન બિરાજ સુબેશા, કાનન કુંડલ કુશિત કેશા, હાથ વ્રજા ધ્વજા બિરાજે, કાંધે મોજ જનેऊ સાજે, શંકર સુવન કેસરી નંદન, તેજ પ્રતાપ મહાજગબંદન, વિદ્યાવાન ગુણી અતિ ચાતુર, રામ કાજ કરીબે કો આતુર, પ્રભુ ચરિત્ર સુનીબે કો રસિયા, રામ લખન સીતા મન બસિયા, સૂક્ષ્મ રૂપ ધરે સિંહ વિદિખાવા, બિકટ રૂપ ધરે લંકા જલાવા, ભીમ રૂપ ધરી અસુર સંહારે, રામચંદ્ર કે કાજ સવારે, લાય સજીવન લશન जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई, सहज बदन तुम जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे, सनकादिक ब्रह्मांड मुनीषा, नारद शारद सहित अहिंसा, जम कुबेर दिखपाल जहाते, कबि कोबिद कहि सके कहाते, तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा, तुम्हारो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना, जुग सहस्त्र जो चर बन भानु, लील्यो ताई मधुर फल जानो, प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जल्दी लादि गए सर जनाई, दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हारे तेते, राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे, सब सुख लय तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना, आपन तेज समारो आपे, तीनों लोको हाकते कापे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, संकट ते हनुमान छुड़ावे, मन कर्म बसन जान जलावे, सब पर राम तपस्वी राजा, तीन के काज सकल तुम साजा, और मनोरथ जो कोई लावे, सोई मित जीवन फल पावे, चारों जुग परताप तुम्हारा, हे प्रसिद्ध जगत उजियारा, साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे, अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा, तुम्हारो भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे, और देवता चितन धरई, हनुमत से सर्व सुख करई, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई, जो सत बार पाठ करे, कोई छुटे बंदी महासुख होई, जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा, तुलसीदास सदा हरिचेरा, कीजे नाथ दया मह डेरा, पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर रूप, सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। આ હનુમાન ચાલીસા છે. આમાં રામનું નામ 11 વાર આવે છે, હનુમાનજીનું નામ 108 વાર આવે છે, અક્ષર આમાં 418 છે અને અક્ષર 1041 છે. જય હનુમાન દાદા.